अल्लाह पाक पंजे सिपारे में कंहिं आयत जे हिस्से में बयान फरमायो कुल मुताउ दुनिया कलील दुनिया जो सामान थोड़ी शइ आहे नबी इहो न पोइ ॾे पंहिंजी उमत खे। अॼु दुनिया में हर इंसान मसइलनि में फाथो पियो आहे। उमूमन सुन्ने मांगब जी शिकायत आहे। इहा असांखे ख़बर न आहे त इहा सुन्ने छो थी आहे, मांगब छो थी आहे, उनजा कुझु असबाब आहिनि। वॾो जेको सबबु आहे उहो आहे मुआशिरो असांजो सही न आहे, असांजा मामलात सही न आहिनि, असांजो पंहिंजो रवैयो सही न आहे। हाणे मसइलो इहो आहे त असांजो रवैयो सही छो न आहे, जो महज़ हिकु सबबु आहे असां तव्हां पंहिंजे अलाह सां सचा न आहियूं। अलाह सां जेकॾहिं सचा हुजूं हा त असांखे का बि तकलीफ़ न ईंदी, छो त अलाह जो वाइदो आहे लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, जेकॾहिं तव्हां मां अलाह जो क़दुरु कंदव, मां अलाह जे चवण जे मुताबिक़ पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदव त मां तव्हांखे वधाए ॾींदुसि। अलाह जो वाइदो आहे। जॾहिं इंसान पंहिंजे अलाह सां सचो न आहे त असां पंहिंजी पाड़ ख़ुदि पटींदासीं। उनजो मिसाल तव्हां ईअं सम्झो, कोई इंसान प्लाट वठे थो, न उन खल खे बंदि कयईं, न आरा खोटियईं, न उन प्लाट जी सफ़ाई कयईं, रुगो चवे थो मुंहिंजी जाइ मुंहिंजी जाइ मुंहिंजी जाइ, इहो इंसान कामयाबु न थींदो। छो त इहो इंसान प्लाट सां सचो न आहे। सचो हुजे हा, सफ़ाई कराए हा, बुनियाद मज़बूत रखे हा, जाइ ठाहे हा, तव्हां असांजी ज़िंदगी जो मयार ऐं जेको बुनियाद आहे उहा अलाह सां सचाई आहे। जॾहिं अलाह सां सचा न आहियूं, जीअं इंसान प्लाट सां सचो न आहे त उनखे सचो न चइबो, ईअं इंसान जेकर पंहिंजे अलाह सां सचो न आहे त इहो इंसान कूड़ो मुस्लमान आहे। जेको आहिरो नसो खोटाए, न भित जो ख़ैर ख़्वाह आहे, न दरनि जो ख़ैर ख़्वाह आहे, न दरनि जो ख़ैर ख़्वाह आहे, न जाइ ते छत जो ख़ैर ख़्वाह आहे, इहो इंसान ज़िंदगी में जाइ ठाहे न सघंदो, न आबाद थी सघंदो, न इहो प्लाट जो घर थी सघंदो। इहो कूड़ो इंसान आहे। ईअं तव्हां असां सम्झूं पंहिंजे अलाह सां सचा न आहियूं त पोइ इहो इंसान न को ज़्यादा सचो थींदो। ख़्यालु कजो, मुंहिंजे लफ़्ज़नि जो ख़्यालु कजो। जेको इंसान पंहिंजे अलाह सां सचो न आहे इहो ज़ाल सां सचो कॾहिं न थींदो, इहो पंहिंजे औलाद सां बि सचो कॾहिं न थींदो, इहो इंसान पंहिंजे धंधे सां सचो न थींदो, इहो इंसान पंहिंजे दोस्त सां सचो न थींदो, इहो इंसान पंहिंजी जमात सां सचो न थींदो, इहो इंसान मुआशिरे में को बि इंसान अहिड़ो पंहिंजे कंहिं बि इंसान सचो थी न सघंदो। कोई दोस्त आयो मुंहिंजे कंहिंसां दुआ कयो, मां धंधो थो कयां, मां आयो आहियां ख़ासि इन लाइ, हाणे कल्ह टिनि जी ॻाल्हि आहे, पहिरें जेको दोस्त हुयो मां आयो आहियां फ़क़ति धंधो कयां थो, तव्हां खां दुआ घुरायां। मां चयो बाबा धंधो जो कंदे कंहिंसां कंदे, चइसि धंधो फलाणो कंदुमि, पोइ मां हे कमु कंदुमि, पोइ हीअं थींदो, हीअं वधंदुमि, हीअं वधंदुमि। मां चयो भाउ मुंहिंजा धंधो कंदे कंहिंसां, तूं सौदो ॾींदे कंहिंखे, चइसि माण्हू वठंदा। मां चयो माण्हू अथी सही जंहिंसां बि धंधो कंदे। अॼु दुनिया जे जहान में जेको वापारनि में नुक़सानु आयो आहे, धंधनि में जेका खोट आई आहे, जेका कारखाननि में नुक़सानु थियो आहे, दुकाननि जा खंदा खाॼी विया, इहो सबबु छा आहे? मुआशिरो सही न आहे, इहो इंसान पाण बि सचो न आहे, ऐं जेको इंसान जंहिंसां धंधो कंदो उहो बि सचो न आहे।
उमूमन उहे पैसा जेको कमाए थो धाड़े त खाई वेंदा, चोरनि खां खसे वेंदा, ॿियो न बि खंदो जंहिंखे ॾींदो खंदो खाई वेंदा। उहो इंसानु सचो न आहे, न पाण सचो आहे, न जंहिंसां धंधो कंदो त उहो सचो आहे, त मुआशिरो सॼो ग़लति थी वियो। जेकॾहिं धाड़े न आया त अछनि वटनि सां ॿिया धाड़े आहिनि जंहिंजे डॉक्टर चई वेंदो आहे उहो त उहो ई खाई वञे, कंहिं बि बहाने खाई वेंदो। मुंहिंजो मक़सदु इहो आहे त मुआशिरो ग़लति। अबा असांजा पंहिंजा वट सही न आहिनि, दुकान त खोलियो आहे लेकिन वट सही आहिनि। कंहिं ज़माने में तव्हांखे यादि हूंदो धंधो हूंदो पोइ हुनजा वट जाटींदा हुआ, जंहिंजा सचा आहिनि उनखे छॾींदा हुआ, जंहिंजा कूड़ा आहिनि त उनजे दुकान खे सील कंदा हुआ, उनजे मतिलबु केस बि कंदा हुआ, दुकान खे बंदि करे वेंदा हुआ। ऐं जंहिंजा वट सचा हूंदा पोइ उनखे चांदी हणी या का ॿी शइ हुई या को ट्रामो हुयो असां ठपो हणी वेंदा, चवंदा त हे वट सचा आहिनि। पीले रंग जो को ट्रामो हुयो उहो उन सां ठपो लॻंदो। अज़ीज़ो तव्हां सां पंहिंजे वटनि खे जाचूं त असांजा वट सचा आहिनि या कूड़ा आहिनि। हारून रशीद या महमूद गज़नवी रहमतुल्लाह अलैह उन वक़्त में बहलूल मजलूब हूंदो, उनखे चई त अबा वञी बाज़ार में चकर ॾेई आ, जंहिंजा वट सचा आहिनि उनखे छॾे आ, जंहिंजा वट कूड़ा आहिनि उनखे पकिड़े आ। बहलूल वियो, ॾिसी घुमी आयो, हिन पासे हुन पासे चकर ॾेई आयो। जेको पुछे बाबा छा हाल वाला, चइसि अल्हम्दुलिल्लाह, धंधो त आहे पर मज़ो न आहे, परेशानी आहे। ॿिए पुछे जे परेशानी आहे, टे खां पुछे परेशानी आहे, जेको पुछे परेशानी आहे। हिकिड़ो शख़्स हुयो जेको मुख़्तसिर हुनजी आमदनी हुई, उहो चए पियो साईं अल्हम्दुलिल्लाह मां ख़ुशि आहियां। बहलूल खे चयो मुंहिंजे भरिसां वियो, तव्हां सां मुंहिंजी मोहबत आहे, मुंहिंजे भरिसां वियो त मूंखे हाणे वाइदो करणु सवलो थींदो, तव्हां वियो। हिकिड़ो शख़्स चए पियो त मूंखे आमदनी त तमामु घटि आहे लेकिन बरकतूं वधीक आहिनि, मां ख़ुशि आहियां। बहलूल खे पकिड़े कोन वियो, बादशाह हुनखे चयो उनखे वठी आ, जंहिंजा वट ग़लति आहिनि उनखे पकिड़े आ। जॾहिं वियो त हुनखे पुछे पियो, बादशाह पुछे पियो बहलूल जंहिंजा वट खोटा आंदे त कोन उन्हनि खे, जैसे मां जे उनखे पकिड़े था त जेल में विझे हा, साल ॿिनि खां पोइ कढी छॾे हा। उहे त अहिड़े हक़मुल हाकिमीन वॾे बादशाह जे हथ अची विया आहिनि जो उनखे अहिड़ी सज़ा में फासायो अथई जेको साहु पटे ई कोन सघंदा। माना छा, को परेशान, इहो अलाह जी पकड़ आहे। इतो सम्झ में आयो त असांखे जेका परेशानी आहे, जेका सुञ आहे, जेका भींग आहे, जेको फसाद आहे, नासाज़ी आहे, इख़्तिलाफ़ आहिनि, सबबु इहो आहे त तव्हां सचा न आहियो। जेकॾहिं सचा वञो आहे त अलाह जे मुक़ाबले में दुनिया जी मोहबत काई हैसियत कोन थी रखे। तव्हां सां दुनिया जे मोहबत में फाथा पिया। पहिरियों वटि जेको कूड़ो आयो आहे, पहिरियों तराज़ी सिधी न आहे, यानी छा, ईमान बि सही न आहे, इस्लाम बि सही न आहे। जॾहिं सही न आहे त माना इस्लाम बि कचो आहे, ईमान बि कचो आहे। ॿिए नंबर में वट सही न आहे। पहिरियों वटि जेको आहे उहो इहो आहे, तव्हां सां बि दुनिया जी मोहबत, एतिरी दुनिया जी मोहबत आहे जो अलाह जो सां विसरी वियो आहे, अलाह यादि कयो। ऐं इन दुनिया जी अलाह जे मोहबत जे मुक़ाबले में काई हैसियत कोन्हे। हारून रशीद खे बहलूल पियो चवे साईं हे जेका दुनिया तव्हांजी अधु गिलास जे मुक़ाबले में अधु गिलास जी क़ीमत आहे सॼी दुनिया। अहिड़े बहलूल छा थो ॻाल्हाए, हेॾी बादशाह मुंहिंजी अधु गिलास जी क़ीमत कई थी, मूंखे सम्झाए। हा साईं सम्झायां थो।
वो मजलूब अल्लाह वारो माण्हू हुयो, तोखे मां सम्झायां थो। ये सम्झाए कीअं कि जेकॾहिं तोखे मौत थी वञे, तोखे कोई पाणी कोन पीआरे, जेकॾहिं मां तोखे अची चवां त अधु गिलास मां थो पीआयां ऐं मां तोखां घुरां त मूंखे बादशाह जो अधु ॾे, ॾींदी उन महिल? हा ॾींदुमि। जेकॾहिं मां तोखे चवां सॼो गिलास पीआयां थो, पोइ सॼी बादशाही ॾे, ॾींदी? हा ॾींदुमि। कि छो? मौत हयाती जो सुवालु आहे। बलू चए थो ईअं सम्झो ये सॼी बादशाही गिलास जी क़ीमत आहे। ये सॼी दुनिया तव्हांजी अल्लाह जे मुहबत जे मुक़ाबले में काई क़ीमत कोन थी रखे। अज़ीज़ो, हिकिड़ी मिसाल सम्झो, कोई इंसान पंहिंजो खज़ानो कंहिं कोठे में बंदि करे छॾे, खज़ानो कंहिं जाइ ते महफ़ूज़ आहे, रोज़ वञी ॾिसे थो, रोज़ वञी ॾिसे थो, हे खज़ानो मुंहिंजो, हे खज़ानो मुंहिंजो, हे खज़ानो मुंहिंजो, हे सोन मुंहिंजो, हे चांदी मुंहिंजी। हिकिड़ो जो अचे चोर हुनजो तालो ॾींदो हलियो वञे, बंदि कई वञेसि, या को पंहिंजो ग़ुलाम हुजे जेको हुन हसल लॻो हुनखे बंदि कई वञे, के ॾींहं बंदि पियो हुजे, छा था सम्झो? इहो सोन, इहो चांदी, इहे पैसा कम ईंदा हुनखे? पोइ छा चवंदो त काश इहे जेके मुंहिंजा पैसा खज़ानो पियो आहे, काश इहो थाली चांवरनि जी हुजे हा। ये सॼे खज़ाने खे ईअं चवंदो, काश की मुंहिंजी थाली चांवरनि जी हुजे हा, काश की इहो जेको खज़ानो पियो आहे, नोट पिया आहिनि, 5000 जी दस्ती पियूं आहिनि, काश की मूंखे हिकु मानी मिले हा, इहे मूंखे कहिड़े कम जा आहिनि? असां सम्झ में आयो त इहे कागज़ या दुनिया खे कम जी न आहे, कम जी जेका शइ आहे उहा अलाह जी मोहबत आहे। तव्हां सां ईअं परेशान थिया वठूं था।